अचो इन मलामा जी लत गरी है। जॾहिं मुंहिंजी लत लॻंदी न पोइ ख़बर पवंदी अव्हांखे तव्हां किथे बीठा आहियो। कुत्ते जो पुछ 100 साल हुके जे निड़ में विझो, जॾहिं निकिरंदो आहे उहो अहिड़ो ई रहंदो आहे। तूं हिनखे ज़ंजीर खां आज़ादी ॾियो ऐं पटो विझोसि। तुंहिंजी गैंग खे मुकमल तरह ख़तम करे चुका आहियूं। फरज़ाना तुंहिंजा समूरा अकाउंट्स बिज़नेस डिटेल्स सरकार सां शेयर करे चुकी आहे। तुंहिंजे ख़िलाफ़ हाणे एतिरो कुझु आहे जो तूं मौत खां बची न सघंदे। तुंहिंजा सभई माण्हू गिरफ़्तार थी चुका आहिनि ऐं जेके ऑफिसर तुंहिंजे लाइ पुछलो ॾींदा हुआ न उहे बि इंक्वायरी हेठि अची चुका आहिनि। त पोइ हिनखे सरकारी ख़र्च ते छो पिया पालियो? बिज़नेस मुंहिंजो, माण्हू मुंहिंजा, फ़ैसिलो बि मुंहिंजो ई हलंदो। तुंहिंजो फ़ैसिलो त सरकार करे चुकी आहे। दाइम करीम तो घणनि जा घर तबाह कया आहिनि, घणनि नौजवाननि खे तबाह कयो अथई ऐं तो तालीमी इदारनि खे टारगेट कयो। पर तोखां इहो विसरी वियो त तूं बि कंहिं वक़्तु ईअं टारगेट थींदे। ॾिस, तूं कानून जे गिरफ़्त में आहीं ऐं कानून पंहिंजो बदिलो कोन छॾींदो आहे। इहा ॻाल्हि तोखे हाणे सम्झ में ईंदी। तव्हां मूंखे ईअं मारे नथा सघो। कानून सिर्फ़ मौक़ो ॾींदो आहे, मारण जो कमु बेहदे आहे। जो अंजाम रोई हूंदो आहे। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंह टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।